دابا زياد ما تعرفو نعم ولا يو اش ما تعرفو هلال يو ساري كومينيكيشن غير كنترول هلال باشي ابا وي لا باشي ابا باشي ابا وي لا باي باي اوتي با بچاو هلال وي لا هلال बोलो हाथ ऊपर करके आ जाएगा बोल कुछ नहीं होगा मेरा साथ अगर तुम लगते ये बोला बा बचाव हाथ से ये और कुल कर तो वाला बच्ची आई थी मैं निकालूंगा तेरे को बाहर उसको बोल उसका उसको बोल मैं निकालूंगा उसको जिंदा बाहर वो सरेंडर कर दे वो बोला बा बचाव बा बचाव बोला यूड वो कहीं चल परवाह बल बाहर मेरे साथ के सुई तुम सारी सुई आते हैं और कुन ये नबर कुन परवाह चल की उसको बोल मैं